सद्गुरुनाथ महाराज की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। गुरु ईश्वर सिंह भगवान की जय। हाँ। पेली मारी। शाबास। बोलो सेवालाल महाराज की। वाह मेरे भाई, शाबाश, वाह रे झिलकरी। पारब्रह्म जगद्गुरु सेवालाल बापून प्रार्थना करन, गुरु माऊली राष्ट्रीय योगी संत ईश्वरसिंग बाबाजीर आशीर्वाद पाठीशी लेताणी। प्यारे भाइयो, 2010रे माई नवीन वर्षे सारी लोकुन मार तर्फेती, मार मंडळेर तर्फेती नमस्कार करतो हुयो, तमारे विनंतीन मान देताणी। प्यारे भाइयो, आलाखंड सोनवा हरणी नवीन सीडी कॅसेट तमार मुणांग देरो छु। तो एर माई ये जो कोरसेवाळ छ, मन तो तम से वळखोचो। आणि म सुखदेव महाराज, मुकाम सीतानगर, पोस्ट गोरठा, तालुका उमरी, जिल्हा नांदेड। हमारे श्रीचंद महाराज, ओरे सोबत प्रकाश नेहमी करता रेतो, तो आवेर बारीर माई नंगारा वजायवाळे हमारे उत्तमरावजी राठोड, ऊ सहकार्य झिलेन कररो छ, ओर धन्यवाद। हमारे राजाराम राठोड, मदन महाराजेर जो असे उत्कृष्ट नंगारा वजायवाळ, उंदूर सुद्धा सहकार्य, श्रावण सुतार वडगाव, वो सुद्धा ढोलकीन सहकार्य, ओरे साथोसाथ भास्कर जाधव, आणि हमारे रामकृष्ण राठोड, बालू जाधव, राठोड, ओच प्रकारेर हमारे दिगंबर जाधव, आन मारे सोबतेरे हमारे जुने मित्र रोहिदास जी महाराज, मन आचे प्रकारेती भजनेर माई मार्गदर्शन करन नादेन लगाड़ो हुयो हमारे रोहिदास जी महाराज, ओच प्रकारेर प्यारे भाइयो, हमारे रवि खिलारे, ओच प्रकारेर हमारे सावंतजी सर, सेर सहकार्य मानताणी, हमारे संजय भाऊ कॅमेरामॅन, ओर सुद्धा सहकार्य मानताणी, आणि हमारे जयेश भाई सुद्धा लाखो लाख बार धन्यवाद मानतो हुयो। प्यारे भाइयो, आंगेरे आलाखंडेरे सोनवा हाना हरण एक कॅसेट सुरुवात करू छु। से लोकुन मारे एक नम्रतेर सूचना छ, जना कॅसेट खरेदी करतो वळा ओरिजिनल कॅसेट खरेदी करो, अतरा केताणी आंगेर कार्यक्रमेन। प्यारे भाइयो, सुरुवात करू छु। बोलो सद्गुरुनाथ महाराज की। असे प्रकारेती प्यारे भाइयो, मोबागडे मा तीज देवारे रोये। भाईयो, हा। श्रावण मास, हा। पंचमीरो सण कना आवगो। आवगो, आवगो। मोपा गडेर माई जागे जागेरे उपरिया। हा, हा। तीज तेवार चालरो। चालरो, चालरो छ, सण मनारे। सोनवा सुद्धा एक मिनारो व्रत किदी। वा रे वा, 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 वा। दन रात, हा, हा। एक चित्त लगाताणी। भगवानेन ध्यास लगाड मेली बा। अरे ओ वेळारे उपरिया। काई वेगो? जागे जागेरे उपरिया बाई पोरी से झोका रमरी। वा, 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 वा। सोनबाई केला। हा, जीव थमरो कोनी सोनारो। काई करू कलागो? हा, हा। काई करू? काई करू? सोनवारीच्या वेळी पंचमीर झोका हिचेरी। वा, वा, वा। बोल, बोल। सासूबाईन केरी, ओन विनंती कररी, हा। वा, वा, वा। वरदान देदा मन लाला बागेरी। शाबास। सोनबाई। काई? सासूबाई कन चलेगी। हा बा, हा बा। अन देवकार याडीन जातानी केला। काई? सासूबाई, हा। तू मन परवाना दीस। हा बा, कसे सारू? म लाल बागेन जाऊचू। हा, हा। वो जा बागेरे माई जान झोका रमूचू। वा, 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 वा। तार परवाना चावच। वा। तार आदना चावच। हा, हा। सासूबाई रेतानी केरी। काई? सोनबा। हा। बावनगडेर लोक। हा, हा, आपणे दुश्मन छ। बेटा, तू कती मत जो। जो मत घर छोडतानी। खान पीन मस्त। घरे माज मजा करू कर। पण हा। लाल बागेन मत जायस, मत जायस। सोनबारो न ये देवका याडीरो संभाषण चालरो छ। चालरो, चालरो। ओतरार माई, हा। उदाला आयो डाडो डाडो, याडी देवकान दीटो। उदाई सोनबान दीटो, ओन दातानी भेटो। बोल भाई, बोल। खरो खरो केदो मना, बोलो मत खोटो। मारे याडीरो। उदाला आयो डाडो डाडो, याडी देवकान दीटो। उदाई सोनबान भेटो, काम दिसारो मोटो। खरो खरो रे केदो मना, बोलो मत झूठो। ओतरारे माई। हा। देवर। हा। उदाल। वा, वा, वा। याडी देवकान बोल लिदो। बोलो। भोजाई सोनबान बोल लिदो। बोलो। अन आज कलागो कशेरी वाते कररी छो। काई कररी छो हनु गचप गचप, काई वात छ? आज तमारो काम घणो मन मोटो दिसारो। हा, हा, मन तो थोड़से केतानी बताओ। जल्दीशी कलागो तमार कतेर तयारी चालरी छ। हा, हा। मन केतानी बताओ, केतानी। बताओ। जना देवका याडी रेतानी केला। काई? बेटा, हा, हा। तोन काई कुरे? काई कु केसरी? ईज तार जो भोजाई छ सोनबा। हा, हा। ईज कलागो पंचमीर लाल बागेर माई। हा, झोका रमेन जाऊं करीत, बरोबर देखे आई से ना। हा। हा बा। अन कलागो मारकन परवाना मांगरी छ। हा बा। जना उदल तो ओतराच मांगरो तो। हा बा। उदल रेतानी केलागो या। हा, हा, ओतरी बाते काई चमकरी छ, धनी परवाना। परवाना दे दे, म जातानी मार भोजाईन। हा, हा, झोका लाल बागेर माई झोका हिसाड लावूचू, हिसाडन। लावू। देवका याडी केला। हा। बेटा जाओ। हा बे। आज आरामेती कलागो हिंजोळो हिसन होटो आओ, होटो। उदला किदो तयारी, मुदो धोका घालेरी। ए हा। सोनबा सती साथ लेरी, सासुरा दमन कररी। बोला, बोला, बोला। देवकारे याडी ओन शिकवाडी देरी। सोनबा राणीरो। तो मोठे झाडे ऊपर जाणो। सोनवा, हा। सखी सैली, लेल दे। दासीन लेल दी। लीधी। अन आताणी जको सासूबाईर पगेम पडगी। वा, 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 वा। अन सासूबाईर कंती परवाना लेन आशीर्वाद लेताणी निकळी। निकळी, निकळी। जना बहरहाल देवका याडी। हा। सोनवान केरी छ। हा। बेटा, सोनवा, तोन एक वात कूचू। हा, बेटा की बोडी नो, आबेर कच काय हानु? ये बेटा कच काय? हा। पण वो रव नातेती कन बेटा की। हा, हा। यही नातेती रेवणू जना वो बेटा की है। वा, वा, वा। कोनी की मतलबेती रच वो। सासू चाय हो, हा। अच्छा, बेटा कलागो। हा। तू कत जारी छी? हा, म झोकाई छे। कत? लालबागेन। जायस। हा, हा। 51 गडेर लोक आपणे प। हा, दुश्मन छ। जरा समाळन रे। हा बा। पण ई बेटा जना झोकाप चढे छी। हा, हा, जना। जना बहरहाल कलागो तारो। हा। भूल चुकन कलागो डावळो पग मेल दिस। वा, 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 वा। डावळो पग मत मेलेस। हा। जमणो पग मेलेस, जमणो पग। मेलेस। सासूबाई, हा। तू केरी जकोच कलागो, जूच मेल्यू, जूच मेल्यू, जूच। वो वेळा रे उपया सासूर परवाना लेल दो। लेल दी। हा बा। उदल बी लेल दो याडीर परवाना। लेल दो। अन लालबागेन निकळो, लालबागेन। निकळेच। वो वेळा रे उपरिया, उदल भुजाईन लेलो, लालबागेन जारो। वा, वा। चारी डारो, चारा, होता दिसा हरो भरो, हा। बोला, बोला, बोल। निसर्गेरी बापू दाना हवारे गारो। चारी वडी देखारो, हरो भरो दिसारो। निसर्गेरा सुंदर उभो हवा गारो। वो वेळा रे उपया उदल। हा। दासी सोबत छ। हा बा। भोजाई छ। छ। ए भयानक निसर्गेर असो सुंदर हवा खातो खातो। बगीचा रे बापू भलो मोटो। निसर्गेर हवा खातो खातो। हा, हा। भोजाईन लेलेताणी। हा बा। लालबागेम आरो, लालबागेमा। आरो छ। याना चालो जारो रे। हा, उदल मारो चालो जारो। याना देखे लाग रे। आ उदल मुना दिकाळे लाग। शाबास। याना देखा तू, देखा तू। आ बागेमा जारे अरे। वाह मेरे भाई, शाबाश। वाह रे नांदेड जिल्हा। ओ, ओ, बाबा रे, ले, हा, ओ वेळा रे उपया बहरहाल। हा। फरते, फरते, फरते। हा बा। एकदम कत आवगे? हा, लालबागेर माई। लालबागेर माई आवगे। आवगे। भोजाई सोनवा, हा, हा। चारी वडी देखताणी जीव मग्न छ। वा, वा, वा। खुशीर माई आवरी छ। आरी, आरी। अब काई करू कलागो? हा। बाबाजी, हा। जल्दीशी हिंजोळो घाल झोका। उदला झाडे चढारो, दोन झोका घालारो। वा, वा। बोरा भोजाईन केरो, आबा झोका ही मेरो। जंगलेरे माई उदल शिकारे जारो। शाबास। ए, सोनवा राणी रो। हाव। भोजाईन के दिनो, भोजाई। हा। अब गीत बोलू कर। हाव, अन तो तू हिचू कर। अन झोका हिचू कर। हा, हा। गीत बोलू कर, हा। अन झोका हिचू कर। हा। अन म जको कलागो आबा, हा, म जाताणी कलागो शिकार रमन आऊचू, अन तू जते लगा झोका रम, झोका। उदल झोका रमेन चलो गो। चले गो। दी साथी शिकार रमेन चले गो, हा। शिकार रमेन चलो गो। हा, हा। अन ई दी दासीन सोबत ले लेताणी। हा, झोका गीत बोलती। झोका पर बेटी। बेटी। पण सासू काई किती? जमण टांग मेलेस। पण ई भुलगी। भुलगी, भुलगी। अन भुले भुली रे। आसो नवा ओरी वाते। बोले, सासूबाईर वात भुलगी। हा। भुलताणी एकदम। हा, आंग चलेगी। जमण टांग मेलेर, हा। डावळ टांग मेल दिनी, खोट गडी, खोट मेल दिनी। हा बा। वो वातेर काई ध्यान किदीच कोनी। कोनी किदी, कोनी किदी। पण ओतरार माई, हा। झोकार उपर्या बेसताणी बाराल बाई मलकुर आज बी नियम छ। हा बा, हा, पंचमीर सण म्हणजे काई काई गीत बोले। बाई मनक्या आज बी गीत बोलच। बोलच, बोलच। जो सोनवा घा बेसगी केरे उपर्या। हा, झोकारे ऊपर। अन गीत बोलेन सुरुवात किदी, गीत बोलेन सुरुवात किदी। काई गीत बोली? आ साताणो पिली पिलो, साताणो पिली पिलो गणा बणागे। ए साताणो पिली पिलो गणा बणागे, साताणो पिली पिलो गणा बणागे, साताणो। आहा। अरे वाह, वाह। अशे प्रकारे ती प्यारे भाईयो, हा। सोनवा राणी। काई झोका चढरोच अन गीत बोलरीच। अरे वा, वो लाल बागेरे माई। हा, हा। आशो काई झोका रमरी। वा रे वा, वा, वा। झोका रमरीच। रमरी, रमरी गीत बोलती। पण वोच जंगलेरे माई। हा, हा। वोच लाल बागेरे आजूबाजूरे माई। वा, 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 वा। पत्रीगडेरो जवाल सिंग राजा। हा। घोडे पर बेसताणी शिकारेन आरोच, शिकारेन। आरोच। जवाल सिंग राजा घोडे पर बेसारो। ए जंगले माया रे शिकार। ए जवाल सिंग राजा घोडे पर बेसारो। जवाल सिंग राजा घोडे। जवाल सिंग राजा। हा। रणकुपरी घोड़ी भीळ लिदो। भीळ लिदो, भीळ लिदो। काकेर माई बाण छ। वा रे वा। हातेर माई तलवार छ। शाबास रे। अन जंगलेरे माई प्यारे भाइयो। हा, शिकार धुंडतो धुंडतो फररो छ। चारी वडी फररो छ, फर। पण वो वेळारे उपरिया फरा फरा ना हैरान वेगो। लाल बागेरे मुतो कवे सिया गोरा। बोला, बोला, बोला। आना सोनवारा लोवडीर मा दाड़ो पाड़गो। जवाल सिंग राजा घोड़े पे बेसारो। फरा फरा ना हैरान वेगो। बोला, बोला, बोला। याना लाल बागेर मुतो कवे सिया गोरा। वा रे, वा रे, वा। याना सोनवारा लोवडीर मा दाड़ो पाड़गो। ए जवाल सिंग राजा घोड़े पे बेसारो। वो वेळारे उपरिया। हा। जवाल सिंग राजा फरतो, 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 फरतो। हा, हा, हा। कत आवगो? हा, लाल बागेर माई आवगो। आयो, आयो। कोंटार उपरिया आवगो। आवगो। पण जना सोनवा। हा। हिंजोळे बेटी वेरी। बेटी वेरी ओर। एवढती ओवडी, ओवडती एवढी। वा रे वा। हिंजोळो चालरो। चालरो, चालरो, दाड़े जोते। सोनवार जो भुरका छ। लोवडी। हा बा। वो लोवडीरे उपरिया जो काचे कोडी वेती। हा, हा, ओरो, ओरो वजाळो पड़ो। दाड़े जोतेती। दाड़ेर जोतेती। हा बा। जवाल सिंग राजार आखीच मिचागी, आखीच। मिचागी। जवाल सिंग राजा चालन आयो। हा, पथरी घोड़ेरो जवाल सिंग। याना सोनवाना देखताणी वेगो मुतो दंग रे। बोल भाई बोल। याना मने माई सोचरो हरामी करेरो। जवाल सिंग राजा घोड़े पे बेसारो। पथरी घोड़ेरो जवाल सिंग। याना सोनवाना देखताणी वेगो मुतो दंग रे। आना मने माई सोचरो हरामी करेरो। जवाल सिंग राजा घोड़े पे बेसारो। जवाल सिंग राजा। हा। आयो। आयो। दिटो। दिटो। नजरेती। वा रे वा, नजरेम भरागी। काई बाईच कला को। बाईच काई। अन सोनबाई बी। हा, हा, काई सादा सुदा मनक्या वेती ती काई। स्वरूपच वसोर सोनार। जवाल सिंग राजार। हा, हा। राणी वेती ती। हा। सुंदर वेती ती। वेती, वेती। केर? आला सिंगेर सुंदर राणी वेती ती। हा, हा। पण ई आला जवाल सिंग वो देख लिदो। हा, हा। मै बी कला को येन राणी करू। हा, हा। केरताणी ओर मनेर माई आवगो। आवगो। आन वो जाताणी सोनवान हाक मारो, हाक। मारू छ। सोनवान हाक मारताणी काई कच? काई? ए बाई। हा। ए जंगलेर माई। हा, हा। ए बगियार माई कशेन बेटी वेरी? दासी लेलन एकली कुकाई हिजरीची, काय वाच कुण छी? हा? हा। चाल कला को तू मार राणी बणजो, राणी। राणी। अतरी वात केते खमती बाराल। हा, हा। सोनवा जो वेती ती। अरे बाबा। सोनवा राणीरो बोला रे झूठो। जरा जवाल सिंगेर काळजेन बेटो रे। बोला, बोला, बोला। याना सपाटो थोडी वोना देख भांडेरो। वो वेळारे उपरिया बाराल। हा। जवाल सिंग राजान की, तू मन राणी करू केरो छी? हा वे। अरे मूर्ख। हा। तार सरीक जो राजा छ, हा, हा, हा। मार घर कला को घोड़ा धोरे छ, घोड़ा। धोरे छ। आसो छ काई कला को। कसेक न वाटे राजार मने मामा। आसो रिशेर माई आवगो। बाप रे। दम खो कला को। हा। एक न तो एक दन। हा, हा, तोन राणी करियूं। म तोन कला को मार जरूर राणी करियूं केदे ताणी। हा, वचन। ओर वो गडेन वाट झल लिदो, वाट झल। रणकुपरी घोड़िया प बेटो। याना देवीरे मंदिरे मा आताणी बेटो रे। बोला, बोला, बोला। याना देवीन याना वो हात जोड़ारो। ए जवाल सिंग राजा। वो तो जवाल सिंग राजा। हा। एकदम कत आयो? हा। देवीर मंदिरे मा आवगो। आवगो। देवीन आताणी प्रार्थना कीदो। प्रार्थना सुरुवात कीदो। हा। पण एवढी लार। काई? अरे भाईयो, जो उदल सिंग हा, हा। जंगलेर माई शिकार रमेन गोतो। हा, हा। सांज वेळ आवगो। आयो, आयो। अन भोजाईन सोबत लेलेताणी, हा, मोबार वाट झल लिदो, मोबार वाट झल लिदो। पण ई सोनवा राणी वोन की कोनी। हा। मारकन जो गोळी एक राजा आयो तो, आयो तो, आयो तो, मन राणी बण को। हा, हा। असो काईच को कोनी। की कोनी। हा? हा, हा। वोन की कोनी। हा, वा। पछी एवढी वो मोबान चले गे। चले गे। अन जवाल सिंग राजा, हा, वा। वो देवीरे मंदिरेरे माई बेसताणी, हा, वो जगदंबान जको प्रार्थना कीदो, प्रार्थना। कीदो। काई प्रार्थना कीदो? हा। विनती मारी जगदंबायानी। जवाल सिंग राजा, हा, वो देवीरे मंदिरेर माई, हा, हात जोडे लागो, लागो। पगू पडे लागो, हा, विनंती करे लागो, हा, हा। अन जगदंबान अतरा काई प्रार्थना कीदो, हा, हा। पण ई जगदंबा काई प्रसन्न वेन का? वो वेळा रे प्रिया, हा। विनंती करन आयो घटाड़ो। आ देवीरो रूप देखेन कोनी मारो। बोला, बोला, बोला। याना काटी देवी का आवा गीत गाड़ी। विनंती कर करन कटाळो आवगो। आवगो। जवाल सिंग राजा को, हा, काई करू क लागो। हा, हा। ये देवीरो मा भक्त छु। हा बा। ये देवीरो मा सेवक छु, छु। पण ई देवी मन ये घडीर माई प्रसन्न वेरी कोनी क लागो। छोड दो, चालो एन, छोड दो देवी। अब काई करणो भा क लागो। हा। जवाल सिंग राजा रीस आवगी। अब बचन काई नामेर छेनी क लागो, मर जाणो, मर जाणो। बोल रे ओ प्रिया, हातेरे माई तलवार लेरो। याना सोता जगू तो कांदे प मारारो। बोला, बोला, बोला। बेना पार गाटा जगदंबा बोला पकड़े। हा, हा, हा। हा, हा। प्रगट वेगी। वेगी, वेगी। जो कांदेरे उपर तलवार स्वतः मारलू क लागो, मुंडी तोडलू। गदडीच तोडलू काय को मार। माता प्रगट वेताणी। वेगी। तलवार पकडली। पकडली। आणि वो जवाल सिंग राजान केला। हा, हा। बेटा, हा। तार उपर कुणास मुसीबत पडगी? आवडा काई संकट आवगो रे, स्वतःर मुंडी काटले ना। जना जवाल सिंग केलागो या। हा, हा। सोनवान केलागो, म वचन देताणी आयो छु। आयो छु, आयो छु। एक ना एक दन। हा, हा, मार काई को पटराणी करियो। हा, केलागो वो काम जल्दीशी कर द, जल्दीशी। अरे। जना देवी रेताणी केलाग, बेटा, तोन ओरो काम कर दू छु। हा, हा, पण सोनवान ला दू छु। हा, हा। पण मन काई देची, मन काई? जना जवाल सिंग केलागो या, हा। तोन काई दू कू काई केलागो। हा, हा। जो सोनवारो, हा। मोटो छोरा विय। हा। सोनवारो मोटो छोरा बणी म दू छु। वा रे, वा रे। याना दोगाना खानामा तोना केरो छु। बोला, बोला, बोला। याना बाटलेमा बांध नाको वोना ये गाडी। थारे नामेरी हाका पाडिया, मीराती मारी जगत मायाणी। थारे नामेरी हाका पाडिया। सोनवारो मोटो छोरा बणी म दू छु। अरे, अरे, वाह। दोगाना खाना याडी तोना केरो छु। आना बाटलेमा बांध नाको वोना ये गाडी। थारे नामेरी हाका पाडिया, मीराती मारी जगत मायाणी। शाबास। ओ वेळा रे पिया, हा। माता जगदंबान केलागो। हा, हा। जो सोनवा मन लादीस, हा। ओरो मोटो छोरा, बळी दू छु याडी तोन। तोन लाताणी बळी दे दू छु। हा वा। जगदंबा प्रसन्न वेगी। वेगी, वेगी। ठीक छ बेटा केलागो, तथास्तु के देताणी। हा, हा। तार तू केलागो अब निवांत बेट र, हा। अन म केलागो रातो रात, हा, जाता। सोनवान लाताणी केलागो तार बागेम मेलू छु, बागेमा। मेलू छु। पछ वो मातान काई न करता आव। हा बनी। या देवी सर्वभूतेषु, हा, हा। बुद्धिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः। वा, वा। या देवी, हा, सर्वभूतेषु, हा, वा। शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः। वा, वा। वो जगदंबा माता काई कीधी? काई? जगदंबा मारी कळा पेलाई। गुप्ता रे रोना वाटे लगाई रा सोनवा याडी। जगदंबा मारी कळा पेलाई। गुप्ता रे रोना वाटे लगाई रा। वो वेळा रे उप्या 12। हा, हा। रातेर 12-1 केरो टाइम छ। हा, हा। अन सोनवा राणी, हा। निंदेम सुती छ। सुती, सुती। चक राणी। हा, सुती छ। लोक से। सुते छ। अन वो वेळा रे उप्या माता जगदंबा। हा। गुप्त हेरून वाट लगाई, गुप्त हेरून वाट। लगाडी छ। अन सोनवा फरागत निंदेम सुती। सुती, सुती घोर। रातेर 12-1 टाइम छ। वा रे बाबा। कोई भी लोक जर रिदे, 12-1 वाजता कशन जागेन गे? कशन काय काम छ केन जागे? सोनवा बी सुती वेरी छ। हा, हा। पण माता जगदंबारो खेळ कळ काई? हा, हा। वो वेळा रे उप्रिया, हा। अशे प्रकारे ती जगदंबा मारी कीधी पूजा। मचलारी वाटाई पलंगा। हाव। मसला बी वोनच कचन, सोनबाई वोनच कचन। हा, हा, हा। वो वेळारे उपया प्यारे भाईयो कळा फेलाई, हा, हा। जको ओर आदर पलंग वटाई, पलंग। वटाई। रातेरे टेमेरे माई केनी पतो छेनी। से लोक निंदेर माईच सुते। अन वो वेळारे उपरिया प्यारे भाईयो, हा, हा। अशे प्रकारे ती जगदंबा बागे माला मेली। जवाल सिंगे बोला पुरो किदी राम। अरे वा, शाबास झिलकरी। वो वेळारे उपरिया, हा, हा। लाताणी माता जगदंबा। हा। कत मेली? बागेर माई लाताणी मेल। मेली, मेली। अन जाताणी ओवडी बाराल, हा। जवाल सिंगेन कळा दिनी, जवाल सिंगेन। कळाई। आणि एवढी पच परबातीरो पोर, हा। सोनवा राणी, हा। निंदेर माई सुती वेरीच। हा। परबाती वजाळो वेगो। वेगो, वेगो। चारी वडी उठन दिटी। हा। तो बाग दिसारो, बाग। दिसारो। सोनवा रे ताणी केलाग, म कदी वे सुती ती। म तो मैलेम सुती ती मारे। पण आज कत आवगी? हा, बाग दिकारो छ। हे भगवान। ये जंगले काई खोट घडी लाय रे। हा बा। परमेश्वरा, तार लीला काई आगाड छ रे। छ, छ, काई काई करे छ, काई कळेनी तारो। तारो मेळ मन काई कळेनी। हा बा। सोनवा वो टेमेरे उपरिया देवेन केरी छ। काई? देवता रे, ए देवता रे, भूमी अम्मा। ए काई काई झाला रोजा। देवता रे, ए भूमी बा, काई काई झाला रोजा। हा, हा, ए सोनवा मोठी चा, चारी वाडी देखरी चा, सोनवा। हा। ए मोठी चा, चारी वाडी देखरी चा। आता कोणाला रे भगवान पतो बरो कळारी चा रे। ए, आता कोणाला रे बाबा लो पतो बरो कळारी चा। या देवता रे भूमी अम्मा, काई काई झाला रोजा, देवता रे। हा, हा, हा। ए भूमी बा, काई काई झाला रोजा। हा, सोनवा मोठी चा, चारी वाडी देखरी चा, सोनवा। वा भाई वा। ए मोठी चा, चारी वाडी देखरी चा। आता कोणाला रे भगवान पतो बरो कळारी चा रे। आता कोणाला रे बाबा लो पतो बरो कळारी चा। परबाती रे दाडो निकाळो। चारी वाडी रे वेगो वजाळो। ए पकसिया बोला रे चा, काई काई झाला रोजा, बाबा रे। हा, हा। ए भूमी बा, काई काई झाला रोजा। अरे वा। ए सोनवा मोठी चा, चारी वाडी देखरी चा, सोनवा। बोल भाई बोल। ए मोठी चा, चारी वाडी देखरी चा। आता कोणाला रे भगवान पतो बरो कळारी चा रे। ए, आता कोणाला रे बाबा लो पतो बरो कळारी चा। हा, वो वेळा रे उपऱ्या बाराल सोनवा। हा, हा। दिटी। दिटी। हे भगवान, हा, हा। कलागो परबातीरो वजाळो वेगो। हा बा। चारी वडी पक्षी बोल रे। बोल रे। बगीचार माई फरेला। हा। मन कलागो आता कुण लायो, कुण? लायो। असो विलाप कररी, हा, हा। असो दुःख कररी। अरे बाबा, बाबा। पण आदी माया शक्ती, हा। वो मंदिरेर माई जो जवाल सिंग राजा बेटो तो, हा। वोन जाताणी बाराल जगदंबा केरी छ, बेटा, हा। ए जवाल सिंग, हा, हा, काई तार आकी खोल, आव आकी। जवाल सिंगेन जगदंबा बोली। ज्ञान बागे मला ताणी सोनवा ना मेली। जाताणी ना देखले जा, काई काई। ए। जवाल सिंग राजान के दिनी। काई? अरे जवाल सिंग, हा, हा। बेटा तू जेर इच्छा कररो तो। हा, हा, वोर म पाडन लाईचू रे। वो बाईन केलागो, वो राणीन सोनमान, हा, हा। तार बागेर माई मेल मेलीचू। मेलीचू। अन वो वेळा रे उपरिया, हा। जवाल सिंग राजा खुशीम निकळो, खुशीमा। निकळो। याना चालो जारो रे। आ जवाल सिंग चालो जारो। ओ बाबा। याना देखे लागो रे। आ सोनमान देखे लागो। याना देखतो, देखतो। आ जवाल सिंग हासो रा। वाह मेरे भाई, शाबाश, वाह रे झिनकरी। ओ हागो बाबा रे, ए भूतल राजा ए। हा, आदि मायार वात मान लेताणी। हा। जवाल सिंग आयो। आयो। अन आताणी केन दिटो? हा। सोनमान दिटो। दिटो, दिटो। सोनमान देख लेताणी खतखत हासे लागो। वा, वा, वा। तू किती केलागो? हा, मन। तार सरीक चे घोड धोयेवाळ छ। वा, वा, वा। तार सरीक जको बूट पालिश करेवाळ छ। हा, वा, हा। आज दिटी काई मारो हात, आज दिटी काई मारो। हा। अन जवाल सिंग राजा वोन पकड़ेन गो छ, पकड़ेन। जना आदि माया रेताणी सोनवा राणी केला। काई? सोना समाला मारा समाला। एक मिनारो मारो छ बरता। अरे, अरे, वा। ये सोगन घालरी छ, काई, काई। आ देवा तारे भूमी बा। बोल भाई बोल। आता कुणा लायो रे बाबा लाल। आता कुणा लायो रे बाबा लाल। हा। सोना समाला मारिया रे बाता। याना एका मिनारो मारो सबब बराता। आ सोगन घालरी छ। आहा। बोल भाई बोल। आचारी वाली देख। आहा, हा। आता कुणा लायो रे भगवान। आता कुणा लायो रे बाबा लोल। हा, वो वेळा रे उपरिया राजान केला। हा। ए जवाल सिंग राजा। हा। तोन केलागो सोगन छ। हा, वा। म एक मिनार उपास। व्रत छ। हा, वा। अन व्रतेर माई मार भंग मत कर। कर मत। तोन वचन दूचू। हा, वा। 21 दाड़े ताणी। हा, हा। मार जीवेन हात मत लगा। वा रे वा। अन 22 दाड़े माई केलागो, 22वा दाड़ो। तोन काई करे नो करेस। पछ काई करेस केलागो। हा, वा। वोन खातरी रे। हा। मार देवर, हा। बलाढ्या छ। परबाती उठते खमती देखणी करजो। वोन खातरी रे के 21 दाड़े ताणी मन लेताणी जाव सोट। लेताणी जावत। हा। ओरे करता वोन वचन दे दिनी के 21 दने ताणी, हा, हा। मार जीवेन हात मत लगा, हात मत। लगाव। राजान वचन दे दिनी। हा, हा। वो वेळा रे उपरिया जवाल सिंग राजा केलागो। हा। ठीक छ केलागो। अब 21 दाड़े ताणी जो। हा, 21 दाड़े ताणी तोन मोकळी, पण 22वा दाड़ केलागो तोन म राणीच करी हूँ, राणीच। करी। पछ वो वेळा रे उपरिया, अन बोले लागो रे। आ जवाल सिंग बोले लागो। याना ले दो, ले दो रे। आता तिना उतो बोलो रे। वाह मेरे भाई। ए ओ बाबा रे। ए ओ राजा ए। हा। वो वेळा रे उपरिया जवाल सिंग राजा। हा। ओर दासीन केलागो। हा। तमेन हुकुम। हा। ए सोनवान केलागो। हा, एक मिनट। घरना, घरना ले जाओ, घरना। ले जाओ। मालेम वाट लगाडो, मालेम वाट। धने केणु बापू जवाल सिंगे नाती दासीन उतो कन बलान। अन सोनवार बापू हात पकडान। बोल भाई बोल। ले जावो तमा ये नगरेना। ले जावो रे सोनवार नगरेना। दासी बापू आई चालन, सोनवार वो तो हात पकडन अन ले जारी छ वोना घरेना। बोल, बोल। सोनावा माने मारो री सारा, माने, माने माई दुका गिरी सारा। सोनवार बापू हात पकडी मालेर माई लाताणी वो तो खडी छोडी हवा। हा, अन जवाल सिंग देखे लागो घडी घडी। अरे वा। सोनवा केरी आई कठीनेर घडी ला। सोनवा केरी आई कठीनेर घडी। आज घडी रे। दासी बापू सोनवान लारी पणगेरे उपरिया लाताणी वोन बेगारी। अन सोनवा बापू दारोदार रोरी। हा? बोबा वाळेना हरदे नगारी। बोबा वाळेना हरदो नगारी, नगारी रे। हा? रे उपरिया। हा। दी दासी। हा। लाताणी सोनवान। हा, हा। लाताणी एकदम, हा, पलंगे पर पटकी छ, पलंगे प्रिया। पटकी छ। अन सोनवा राणी वो वेळारे उपरिया। हा। असो काई दुःख करच। हा। असो काई दुःख करच। हा। एक एक आरे, एक एक जारे, एक एक जारे। अन जवाल सिंग राजा के दिनो। हा। जवाल सिंगेरो झूठो सवाल हो। सोनवाना दिनो एक। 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 दिया दासिया बेटी मोरे कना, वो दुना केरो समाधान। करना को बंधुरे हवाला, ओ सोनावा। जवाल सिंगेरो झूठो सवाल, ओ सोनावा। दिया दासिया ना राजा बोलाना। तम मानालो मारी वातेना। उंदोर करना कोता हवाला। जवाल सिंगेरो झूठो सवाल। सोनवाला दिलो। हा, वो वेळारे उपरिया बहरहाल। हा। जवाल सिंग राजा, हा, हा, दोई दासीन के दिनो। किदो। तम येर रक्षणेम रो। हा, हा? हा। येर सेवार माई रो। हा। 21 दनेती 22 जर दन वेगे। हा, हा, पछ म आवाळो छु। आयवाळो छु, येन पटराणी करेवाळो छु। पटराणी करे। वाळो छु। काई हरकत छेनी के लागो। हा बा, हा बा। राजा बोले। दळ हाले। अन ओतरार माई। काई वेगो? जवाल सिंगेर सुबा पाकी छोरी। चालताणी बापू देखाया रिया। अरे, अरे। मोरा करना गोदा हवाला। जवाल सिंगेरो झूठो सवाल। सोनावाला दिलो एक। जवाल सिंगेरी सोनावा छोरिया। चालताणी बापू बोलाया रिया। मोरे करना गोदा हवाला। जवाल सिंगेरो झूठो सवाल। सोनावाला दिलो एक। जवाल सिंग राजा। हा। सुवापंखी छोरी रे। राजा के दिनो, ए बेटा, हा, हा। सुवापंखीनी, हा, हा। ई जो छ, हा। ई तार मासीच के लागो। हा, नु काई। हा, हा। अन येर शेवार माई तूज रेस, तूज रेस। बा, हा। तू केरो जको वात के लागो, म मानेच करियू, माने। करूचू। अन ऊ सुधा छोरी, हा, हा। सोनवार कन बेसगी। बेसगी। राजा जवाल सिंग चलो गो। हा। अन वोन रेताड़ी के लाग, मासी, हा, हा। तू काई फिकीर मत कर। मत कर। मासी, हा। तू काई चिंता मत कर। अरे वा मासी। वोन समजारी छ। हा बा। अशे प्रकारे ती प्यारे भाईयो, हा, हा। पण ई सोनवार मने मनेर माई दुख वेरो छ, दुख। वेरो छ। तो प्यारे भाईयो, सुखदेव कवि हात जोड़ो, जनता रे सेवा माई खड़ो। बोला, बोला। मारे गुरु देवेराय बोला, बोला। जवाल सिंगेर छूटे सवाल, सोनवार दिनो एक बोल। सुखदेव कवि हात जोड़ो। बोल, बोल। जनता रे सेवा माई खड़ो। मारे गुरु देवेराय बोला। जवाल सिंगेर छूटो सवाल। हा, तो प्यारे भाईयो, तमारे मुणांग एक नम्रतेर विनंती छ, आते ताणी ई सोनवा हरण, ई सीडी कॅसेट आते ताणी चाली। एर जो उर्वरित जो दुसरो भाग छ, अब लगेच आंग म सुरुवात करेवाळो छूं, पण बडे प्रेमेती तम ओरिजिनल कॅसेट खरीदी करियो। आज सारीन विनंती करतो हुयो, ए ठिकाणी मार कार्यक्रम 2010 रो आता पूर्ण करू छूं प्यारे भाईयो। अन मार परिचय, मार फोन नंबर तमारे कन शेअर करन छ, अन वजी एक वणा के दूचू, लो डायरी अन लकलो। 9423725819। इंग्लिशेर माई के दूचू, 9423725819। मार दुसरो नंबर घरेरो छ, 9970513795। 9970513795। अन अतरा केतो हुयो, ए ठिकाणी कार्यक्रम वेगो, आसो म जाहीर करूचू। आणि प्यारे भाईयो, एक जास्तीत जास्त ओरिजिनल कॅसेट लेर विनंती करो और कृपया करो आणि डुप्लिकेट कॅसेटेती सावध वेजाव। अतरा केतो हुयो, ए ठिकाणी मार कार्यक्रम वेगो, आसो म जाहीर करू दूचू। एक वणा बहरहाल बापूर नामेर भजन करला, कार्यक्रम वेगो आसो जाहीर करेवाळो छूं। लाला, लाला, सेवा लाला। लाला, लाला, सेवा लाला। लाला, लाला, सेवा लाला। राम, राम, सीताराम। राम, राम, सीताराम। राम, राम, सीताराम। लाला, लाला, सेवा लाला। लाला, लाला, सेवा लाला। हाव, बोलो सेवालाल महाराज की, जय। गुरु ईश्वर सिंह भगवान की, जय। बोलो रे भाई सब साधु संतन की, जय। जय सेवालाल, जय नाई साहेब, जय ईश्वर सिंह। धन्यवाद, धन्यवाद।